दोस्तों अली हसन बब्बर उस्ताद जलाल चांडी के बारे में कुछ वाक़िया भी ॿुधाया ऐं उहे वाक़िया भी उस्ताद जलाल चांडी जा तमामु भला वाक़िया हुआ। ये पहिरीं प्यारे दोस्त असांजे जॾहिं इंटरव्यू वरितो पोइ उस्ताद जलाल चांडी जे बारे में कुझु ॻाल्हियूं पुछा कई पोइ उस्ताद जेको आहे अली हसन बब्बर जेको आहे अहिड़ियूं त नायाब ॻाल्हियूं ॿुधायूं जो तव्हां ॿुधंदा त तव्हांजो दिलि बाग़ बहार थी वेंदो। दोस्तों अचो त पोइ ॿुधूं। दोस्तों हिकिड़े चकर केसर ते वञूं पिया, केसर हुजे उन केसर ते पिया वञूं त जंहिं महिल लकी खां टपियासीं परते लकी खां इहे परते छछर वेठा आहिनि, वॾा छछर हिते थींदा चणा थींदा त मूंखे चईंदा अली असां हाणे वाह नंढो बि तूं ई असां में मुंहिंजो भाउ ई यार तूं त मुंहिंजो शाइर बि न आहीं ॼण भाउ ई मुंहिंजो। हाणे ईअं कर तूं हितां वञी बुढ़ो पटे आहे हिकिड़ो त खाईंदा हलूं केसर ते हलूं था। मुंहिंजो ठीकु आहे भाउ तव्हां बिहारियो गाॾी मां पटे थो कहिड़ो बुढ़ो पटे थो अचां। बुढ़ो 4-5 माना जरे परते माना हेठि हुजनि चणा हुजनि उन्हनि छछरनि जा त मां वञी उन बुढ़े में हथु विधो त हुन गार ॾिनी जेको हुजे बुढ़े वारो मालिक हुजे जेको घर धणी बनी वारो नवीं ते त हाणे बुढ़ो जेको मुंहिंजे हथ में उहो पटे ई मां भॻुसि त हो मुंहिंजे पोयां भितर खयूं भॻो थो अचे। हिन ड्राइवर खे चइबो हल होॾे जहिड़ो थियो तूं हल बाबा। अड़े हे कहिड़ी मश्किरी आहे तुंहिंजी मश्किरी इहो टाइम आहे हो मुंहिंजे पोयां मां सी अॻियां इहो अब हे गाॾी खे ड्राइवर खे चई हल था इहो पोयों मुंहिंजे अचे पियो नठ बसि जरे बि जे पंध ते हुजे त हिन गाॾी मोटाई गाॾी जे मोटाए अची गाॾी बिहारी भाऊ में दहशत ई वॾी दया आई जंहिंमें लथो तीअं त बसि बाक़ी हारी जेको हुजे माना थोरो पोइते हुजे मां रोड ते चढ़ियुसि हारी खामे में पहुतो त मां बुढ़े खे गाॾी में उछलियो त हे लही ऐं चई त तूं एतिरो मोतवर थी वियो तूं मुड़ुसु थो मारी बुढ़े खां त हुनखे जो हिन में दहशत ई वॾी हो परेशान थी वियो ॾिसी हिन जे मुंहं ॾे चई भाऊ जलाल ई छा चई परे थी हाली मूंखां त खिलण बि लॻो त मां चयो तूं अॻिते चइजांइ बुढ़ो पटे आहे मां त बुढ़ा खाराईंदो जो इहो पहुचे मूंखे छॾे हा तूं इहा मश्किरी आहे तुंहिंजी चए मां चयो मज़ाक कयूं थोरो हुजेसि भली दाबो हुजेसि हले थो सो अहिड़ियूं मज़ाकूं कंदो हो तमामु जिथे वेहूं खिल भोग वॾो मज़ाकी माण्हू हो तमामु। अहिड़ा वाक़िया आहिनि जो हिकिड़े चकर त असां मोटियासीं बलोचिस्तान मां भाऊ जलाल मां 2 ॼणा हुजूं मां गाॾी पे हलाई ड्राइवरिंग पे कई हो वेठो पासे में मां चयो बाबा हाणे बुख लॻी आहे किथे भला साइड कयूं मूंखे चई हाणे अहिड़ो होटल ॾिस जिथे असां मानी खाई सघूं। कुदरती ब्रेक बि मूं अहिड़े होटल ते ॾिनी जिथे उते मुसाफ़िरनि जो वॾो को अॾो हुजे उते बसूं बीठियूं हुजनि उते मूं जो ॾिनी त ख़ल्क चढ़ी वई मथां जलाल चांडियो थी वई त गाॾीअ मथां चढ़ी आहे। आख़िरकार मालिक वीचारे छा कयो जो पुलिस पिकेट हुई पासे में उहा वठी आयो पुलिस माण्हुनि खे धिका ॾेई थेला ॾेई पोइ असांखे अंदरि वठी आहे होटल में पोइ असांखे ॿाहिरां होटल वारे तालो हयो पोइ तव्हां खिड़की खां पुछे पियो त बाबा ऑडर छा खाईंदो छा पीअंदो पोइ मूं हुनखे ॿुधायो मुंहिंजे हाणे चई ऑडर ॾी सभु मां चयो तूं ॿुधा भला चए जेको ॾींहुं वणे तुंहिंजी मर्ज़ी आहे। मुड़ुसु माण्हू हो खाइण जो तमामु कंधारो सखी हो मां हुनखे चयो मुंहिंजो बाबा 1/2 किलो गोश्त जो असांजे लाइ ठाह मूंखे चई बाबा हाणे नथो चवां बाक़ी हाणे हे काछे में अलाए छा कंदो हो ऐं हिन खे कहिड़ी ख़बर त मानी कीअं खाईंदी आहे 3 किलो ठाहे आहे गोश्त जा ऐं मच्छी अथई चए हा भाउ मच्छी बि आहे चए मच्छी बि ठाहे आहे ऐं दाल बि खणी आहे दाल त हुनजी माना कहिड़ी बि सूरत में हुनखे घर में बि कहिड़ी बि भाॼी ठहंदी दाल हुनखे माना घर में ठहंदी हुनजी पसंदि दाल ऐं लस्सी इहा माना हुनजी घणी खाधे में पसंदि हूंदी। ख़ानदान हो सॼे जो ख़र्च भाऊ जलाल हलाईंदो हो पंहिंजे भाणजनि जो पंहिंजे भाटियुनि जो पंहिंजे हिकिड़े चकर छा थियो जो मोरे में मूंखे मोकिलियईं त बाबा हाणे मुंहिंजा छोकिरा खणी मुंहिंजा भाटिया बि खणी वञ मुंहिंजा पुट बि खणी वञ
इन्हनि खे वञी कपिड़ा वठी ॾे। पोइ हिननि कपिड़ा वठी ॾिनमि। हिन जो जेको नंढो पुटु हो नादर, नादर जंहिंजो सेहरो ॻायो हुई, नादर मोर मोरे जा मोर पखी आणे ॾे। उन छा कयो जो 2 वॻा उन कटराया पंहिंजा। मां चयो हाणे दादलो आहे भाउ जो, जंहिं महिल आयासीं उते मोटी फुले त मूंखे चइबो आहे कपिड़ा आणियो हेॾे आणियो त ॾिसो हाणे कहिड़ा कहिड़ा। मां चयो भाउ हाणे हिकिड़ो हिकिड़ो वॻो सभिनी वरितो अथई, बाक़ी तुंहिंजे नादर जेके आहिनि 2 वॻा वरिता आहिनि। मूंखे चई बाबा ईअं न, ईअं न थींदो, मूंखे मां अॻवान आहियां घर जो, मां वॾो आहियां, मूंखे हिकु करे हलाइणा आहिनि। भाटिया बि मुंहिंजा पुट आहिनि, भाणज बि मुंहिंजा पुट आहिनि। हाणे तूं ईअं कर, या वञी वॻो इहो हिकिड़ो वापसि करे आ, जा वरी हिकिड़ो हिकिड़ो सभिनी जो वठी आ। मां चयो हाणे बाबा तुंहिंजी मर्ज़ी, जे नादर वापसि त मां चयो बा कोन करणु ॾींदुई। चए पोइ सभिनी जा वठी आ। वरी मां ॿीहर वियो आहियां मोरे, वरी हिकिड़ो हिकिड़ो वॻो साॻो वठी वरी उन्हनि खे एॾो माना दोस्ती में, एॾो मोहबत में मूंसां सस्तो। दोस्तों मां सम्झां थो हीउ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजे वीडियो खे लाइक कयो, कमेंट्स कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं असांजी चैनल कामरान जानी सिंधी खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। महिरबानियूं। अल्लाह हाफ़िज़ दोस्तो।